आज फिर इकलाकर इतराकर मेरा बच्चा मुझसे बोला, जैसे बरसों पुराना राज है उसने खोला। माँ, मेरी टीचर कहीं ज़्यादा सुंदर है तुमसे। मैं हैरान हूँ सुन के उसके मुख से। मुझे भला कैसे मेरी बुराई अच्छी लगने लगी, मन ही मन सोच के मुस्कुराने लगी। देखना चाहती थी मैं उस सुंदर छवि को अपनी आंखों से, इसलिए जा पहुंची अगले दिन कक्षा में उसके। दूर से देखा एक साधारण सी औरत सामने से चली आ रही है, रंग काला, बाल बिखरे, बच्चों को देख मुस्कुरा रही थी। हैरानी मुझे तब हुई जब मेरा ही बच्चा जाकर उसके पैर छू कहने लगा, माँ, मेरी टीचर कहीं ज़्यादा सुंदर है तुमसे। हैरान थी मैं, वह तो एक साधारण सी दिखने वाली नारी थी, परंतु आज मेरा ही बेटा एक साधारण सी दिखने वाली नारी के सौंदर्य पे भावीभोर था। इससे पहले कि मेरे आश्चर्य की सीमा पार हो जाती, वह टीचर मेरे बेटे के पास आती, प्यार भरे स्नेह भरे अंदाज से गले लगाकर मेरे बेटे को एहसास दिलाया, तुम सबसे खास हो मेरे बेटे को। मैं उस पल उस नारी को निहारती रही, वो मेरे बेटे की तारीफों के पुल बांधती रही। यह सब देख एक माँ को यह एहसास होता है एक शिष्य के लिए उसका टीचर कितना खास होता है। थैंक यू। जैसे कि पहले बताया, 5 कविताओं के बाद एक आस्वाद। गुजराती साहित्य अकादमी અને કચ્છી સાહિત્ય એકેડમી, જેના માટે આખા કચ્છને ગૌરવ છે, એવા બે વ્યક્તિ વિશેષ એટલા માટે કે એક માણસ કે આ પુરુષ પ્રધાન દેશ છે આપણો, એની અંદર આપણે આપણી રીતે આગળ વધી શકીએ, પણ જ્યારે આપણી અર્ધાંગના, આપણી બેટર હાફ, એનો જો સહયોગ હોય અને તમે સાહિત્યમાં નિખાર લાવી શકો તો એ ખરેખર કિસ્મતની વાત છે। એવા જ એક કિસ્મતના ધની ડૉક્ટર રમેશભાઈ ભટ્ટ અમને તાજેતરમાં જ એમના અર્ધાંગની મંજુબેન ભટ્ટ કે જેઓ કચ્છી સાહિત્યમાં એક મોટું નામ છે, કચ્છી સાહિત્યની અંદર એમનું જે યોગદાન આપ્યું છે એ કાબેલે તારીફ છે અને એમની નોંધ હંમેશા સમાજ લેતી હોય છે। તો સાહિત્ય એકેડેમીએ એમને તાજેતરમાં જ ગૌરવ પુરસ્કાર એનાયત કર્યું છે। તો અત્યારે હું તમારી સામે ઇન્ટ્રોડક્શન કરું છું, આપું છું। એ અમારા મુરબ્બી, વડીલ, માર્ગદર્શક રમેશભાઈ ભટ્ટ રશ્મિ નખત્રાણાથી ખાસ પધાર્યા છે અને એમનો એ વસવસો છે કે આજે એમના બેટર હાફ એમની સાથે નથી, અગર એ કુદરતનો જ્યાં એમની આત્મા હશે એમને સાંભળતી હશે અને હું દિલથી કહું છું કે એમને એમની આત્માને શાંતિ મળશે। यहाँ उपस्थित सारे मेरे गणमान्य अतिथि एवं कवि एवं समस्त नारी शक्ति का मैं अभिवादन करता हूँ। जैसा अमृत जी ने कहा कि मेरी कविता के पीछे उसका हाथ है जो आज धरती पर नहीं है लेकिन मेरे साथ है। और मैं कहना चाहूँगा, अभी मैं यहाँ जो कविताएं प्रस्तुत हुई उसके बारे में मैं मेरा मंतव्य दे रहा हूँ। यूँ तो मेरी मातृभाषा गुजराती है, लेकिन हिंदी में न जाने कैसा एक टेस्ट है, एक स्वाद है कि हिंदी हमको भारत की ओर ले जाता है, हमको हिंदुस्तान की ओर ले जाता है, हमको एक देश की जो आत्मीयता है उसकी ओर ले जाता है। तो कविताओं के बारे में मैं कहूँगा, बहुत अच्छी कविताएं यहाँ प्रस्तुत हो रही हैं। कविताओं में इतनी गहराई है। वेल्सपन जी से आपने जो कविता जो की और गोरखा जी बहन ने जो एक बेटी की व्यथा व्यक्त की, उसके बाद जो गज़ल के छंद में भावेश जी आए, उसके पहले क्वेन जी आए। कहने का तात्पर्य यह है कि कविता के प्रति इतना लगाव होना, उसके पीछे किसी का भी हाथ होता है, चाहे वो कौन थी या कौन था। मेरे पीछे वो कौन थी है और मैं उसको वंदन करता हूँ। हिंदी में बोलने के बाद थोड़ું ગુજરાતીમાં કહીશ, કારણ કે મારી માતૃભાષા છે।
અમને બીએમાં ભણવામાં મનોજ ખંડેરિયા હતા અને મનોજ ખંડેરિયાનો એક શેર છે, ભાવેશ ગૌર ફરમાઈએગા, કે જે શોધવામાં જિંદગી આખી પસાર થાય, કે જે શોધવામાં જિંદગી આખી પસાર થાય અને એ હોય આપણા પગની તળે એમ પણ બને, પકડો કલમ ને કોઈ પડે એમ પણ બને, આ હાથ આંખે આંખો બળે એમ પણ બને. બહુ સારી કવિતાઓ છે. અને એની સાથે હું એક બીજી પણ જાહેરાત કરવા માગું છું કે શક્ય હશે તો આ રવિવારે અથવા આવતા રવિવારે મારી દિવ્ય ભાસ્કરમાં હું સાહિત્યની કોલમ શરૂ કરી રહ્યો છું. ત્યારે મેડમને હું નિવેદન કરું છું કે અહીંયાથી જે કવિઓ રજૂ થયા છે એમની કવિતાઓ, એમના પુસ્તકો, એમની આત્મકથાના અંશો મને મોકલજો. અને બહુ સારી કવિતાઓ છે. પહેલાં એમ લાગતું હતું કે કેવી હશે કવિતાઓ, પણ આ કવિતાઓમાં આખે આખું ડૂબી જવા જેવું છે. બધા સર્जकों धन्यवाद. हिंदी कविताओं तो बहुत सारी है, बहुत अच्छी कविताएं हैं और आपके आयोजन के लिए भी मैं आपको धन्यवाद देता हूं और मुझे बोलने के लिए, मुझको सुनने के लिए आपका पुनः धन्यवाद करता हूं. जी धन्यवाद. थैंक यू सो मच सर. अभी नेक्स्ट एक्चुअली हमने हिंदी सुनी, गुजराती सुनी. अभी एक वेल्सपन विद्या मंदिर से अनेघा सिंह मैम जो अपनी संस्कृत की रचना लेकर हमारे सामने आ रही हैं. संस्कृत का नाम आते ही मतलब ऐसा लगता है जैसे हाँ ये तो आसान नहीं है, मतलब पढ़ना बहुत बड़ी बात होती है. और ऐसे में मैम अपनी स्वरचित रचना हमारे सामने लेकर आ रहे हैं. तो प्लीज़ एक बार आप सुनने से पहले भी तालियां बजाना चाहें तो बजा सकते हैं. अनेघा सिंह मैम फ्रॉम वेल्सपन विद्या मंदिर. Anagha Shruti. It's so difficult, but yeah. Gurur Brahma, Gurur Vishnu, Gurur Devo Maheshwara, Gurur आदरणीय मान्यगणाः एवं मम प्रिय भगिन्याः एवं बन्धुः नमो नमः. सर्वप्रथमम् अहं स्वकीयस्य परिचयं दातुम् इच्छामि. मम नाम अनघा विक्रम श्रौती अस्ति. अहं वेल्सपन विद्यामन्दिरे संस्कृतस्य अध्यापिका अस्मि. अद्य अहं गुरोः उपरि एका लघुकविता श्रावयितुम् इच्छामि. इदं मम प्रथमं प्रयत्नम् अस्ति. तर्हि यदि मम कवितायाः त्रुटिं भविष्यति तर्हि क्षम्यतां करोमि. तत्पदं किम् अस्ति? तत्पदं किम् अस्ति यं सर्वे प्रणामं कुर्वन्ति? तत्पदं किम् अस्ति यं सर्वे प्रणामं कुर्वन्ति? तत्पदं किम् अस्ति यस्य छायायाः ज्ञानं प्राप्तम्? तत्पदं किम् अस्ति यः लभते सम्मानं? तत्पदं किम् अस्ति यः लभते सम्मानं? तत्पदं किम् अस्ति यः देशानां निर्माणं करोति? तत्पदं किम् अस्ति यः जनानां चरित्रं रचयति? तत्पदं किम् अस्ति यः जनानां चरित्रं रचयति? अस्य पदस्य नाम गुरुः भवति. अस्य पदस्य नाम गुरुः भवति. मम सर्वेषां गुरूणां शत प्रणामः. गुरुं विना जीवनं साकारं न भवति. गुरुं विना जीवनं साकारं न भवति. यदि मस्तके गुरोः हस्तः अस्ति तर्हि एकजीवनस्य सार्थकं भवति. अतः सफलजीवनस्य गुरुः एव आधारः अस्ति.
अतः सफलजीवनस्य गुरुः एव आधारः अस्ति। अतः एकश्लोकं गातुम् इच्छामि किञ्चित्। शीलेन भार्या कमलेन तोयं दुग्धेन धेनुः कुसुमेन वल्ली शमेन विद्या नगरी जनेन गुरु विना भाति न च एव शिष्यः। धन्यवादः। ये श्लोक में मैं हिंदी में बता देती हूँ। एक्चुअली संस्कृत में पहली बार मैंने ये ट्राई किया था, इसीलिए धन्यवाद सभी का जो मुझे इस मंच में आप सभी ने बुला के मुझे यहाँ प्रोत्साहित किया। धन्यवाद।